नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी हाजिर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। ऑपरेशन डोगरी शब्दें दा ऑपरेशन करदे करदे, थकदे, हारदे, जित्तदे, अस इत्थूं तकर पुज्जी चुके दे न कि अज्ज दा निक्का हारा शब्द लेआंदे दा, बड़ा लौह्का जेहा शब्द लेआंदे दा, क्योंकि घर च बी इस्तेमाल होंदा ऐ, बाह्र बी इस्तेमाल होंदा ऐ। ते शम्मी जी, तुं'दे आस्तै शब्द, क्योंकि शब्द इन्ना हारा ऐ, लेकिन मिगी पता तुं'दे कोल जेह्ड़ी क्हानियां न, ओह् इन्नियां सारियां होनियां। थुआढ़े कोल ओह्दे पर कोई गीत बी होई जाना, थुआढ़े कोल ओह्दे पर कोई किस्सा बी होई जाना, जां फ्ही तुसें फिर कोई अपनी स्हेली दी गल्लबात बी सनाई देनी उस्सै थमां जुड़ी दी, क्योंकि अज्जा दा शब्द ऐ जेह्ड़ा, अज्जा दा जेह्ड़ा शब्द ऐ, ओह् ऐ लौंग। ठीक ऐ? हाय, हाय। ते हून में निं चांह्दी कि में, क्योंकि लौंग गी सुनियै सारें गी समझ आई चुके दा ऐ, बाकी दी क्हानी तुसें सनाई देओ ते तुसें एह्दा ऑपरेशन ऐ जेह्ड़ा तौले शा तौले करो। सब तो पैह्ले प्रियंका जी, तुसें गी, साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। जी। रोज दी तरह एह् इक रूटीन होई गेदी साढ़ी कि कम से कम जय डुग्गर असेंगी दिनें जिन्नी बारी मिलचे ते जय डुग्गर, जय डोगरी ते जय भारत अच्छा गै ऐ। राम राम आखी लो, जय डुग्गर आखी लो। दिक्खो जी, कुसै कन्नै अस कनेक्टिविटी करने आं ते एह् इक साढ़ी हिंदुस्तानी सभ्यता ऐ कि असेंगी सारें कन्नै प्यार कन्नै, इक सैह्योग होंदा इक दूए कन्नै कि इक ब्हान्ना होंदा, जि'यां अस्सलाम वालेकुम आखी लो तो अग्गों ते वालेकुम सलाम, सत श्री अकाल, ओह् बी अग्गों सत श्री अकाल, हाय, हैलो, गुड बाय, नमस्ते, सलाम, सत श्री अकाल। एह् सारा इक गुलदस्ता ऐ और बड़ा अच्छा लगदा जिसलै इक दूए कन्नै अस इ'यां मिलदे आं। और एह् बड़ी अच्छी चढ़दे दिनें गी थमां एह् शुरुआत होई जंदी ऐ। ते अगले फिर अस खबरै 8:30 बजे तक ते अस करदे गै करदे आं। ते अगले दा कदें होई जाए ते गल्ल बक्खरी ऐ, पर एह् साढ़ी इक, पर केह् आखचै, दो अल्फाज गै तुसें नेहा अज्ज दस्सेआ ना, ते इक गलांदे न कि जेकर दाढ़ दर्द होई जाए ते तां उसी उत्थूं टकाई छोड़ेओ, ओह् होंदा इक लौंग। ओह् लौंग ऐ जेह्ड़ा अमूमन लौंग जेह्ड़ा होंदा, जेह्दा मसाले च पौंदा ऐ जां चटनी च पौंदा जां तड़के च पौंदा जां कराड़ापन बनाना होऐ ते ओह्दे च पौंदा। एह् आई गेआ इक लौंग जेह्ड़ा अमूमन ऐ। हून जेह्ड़े मिगी पक्का पता ऐ, जेकर तुसें जेह्ड़ा लौंग चुने दा ना, ओह् डोगरी कन्नै कनेक्टिविटी ऐ। ओह् लौंग गवाई आई ऐ, गोरिये कुत्थै गवाई आई ऐ, आनिये कुत्थै गवाई आई ऐ, बेली ने कुत्थै गवाई आई ऐ, तेरे बब्बे दी ऐ बाड़ी। हैं? इत्थै बी I ऐ बाड़ी। हैं? हैं? तेरे बब्बे की ऐ लब्भा? उन्नै कंडी बद्धा। सारे पिंडे की पेई गेआ पुआड़ा। ओए लौंग गवाई आई ऐ, ओ गोरिये कुत्थै गवाई आई ऐ। इक होर। एह् गीत बड़ा प्यारा हा शमी जी। इस गीता दी थमां जुड़ी दी इक क्हानी तुसेंगी सनाना चाह्ङ। अक्सर लोकें दे घर, हां जी, अक्सर लोकें दे घर ट्रांजिस्टर्स होंदे हे, रेडुआ होंदा हा, ते रेडुए कन्नै मेरा सरबंध ऐ जेह्ड़ा इन्ना गुज्झा ऐ, इन्ना गैह्रा ऐ कि हून ओह्दी बाज मिगी सुनने गी नेईं थ्होंदी, क्योंकि रेडुए दा सरबंध हा मेरे दादा ते दादी कन्नै। साढ़े घर दी जिसलै बी बडले दी शुरुआत होनी ते सुप्रभात जेह्ड़े रेडियो पर जेह्ड़े गीत होने जां फ्ही खबरां होनियां, साढ़ा दिन दी शुरुआत ऐ जेह्ड़ी, ओह् रेडुए कन्नै गै होंदी ही। अस टीवी दिक्खने दे इन्ने शौकीन हैनी हे जिन्ना रेडुआ सुनने दे हे। ते ओह्दे परैंत गै उ'नें सवेरै थमां रेडुए दी शुरुआत करनी ते दपैह्री तक्कर, शामीं पिटारा बी आंदा हा, ऐतवारै दा अज्ज दिन ऐ ते ऐतवारै गी पिटारा बी आंदा हा। ते बड़े सारे ऐसे किस्से हे। उत्थें जिसलै एह् गीत बजदा हा ना, जिसलै डोगरी गीतें दी गल्लबात होंदी ही, ते दपैह्री 12:15, 12 बजे दे बश्कारलै इक प्रोग्राम आंदा हा ते ओह्दे च अक्सर इस गीत दा जिक्र होंदा हा। ते एह् मेरी दादी श्री होरें गी बी बड़ा पसंद हा ते मेरे जेह्ड़े दादा हे ठाकुर नसीब सिंह होर, उ'नेंगी बी एह् बड़ा पसंद हा। उ'नें अक्सर मिगी गलाना, "भला एह् गीत सना हां, भला एह् तू याद कर ते सानू एह् गीत सना।" ते इस गीत कन्नै, क्योंकि एह्दे च इक ओह् शब्द ऐ कि जिसलै गलांदे ना कि कोई चीज गुआची जंदी, उसी तुप्पने आस्तै अस किन्ना प्रयत्न करने होन्ने, ओह् प्रयत्न एह्दे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् झलकदा होंदा नजर आंदा। ते उ'नेंगी कुतै ना कुतै इस गीत कन्नै बड़ा मोह हा, बड़ी शैल गल्ल कीती तुसें कि प्रेम हा। कदें कदें नेह् शब्द आई जंदे न जेह्ड़े असेंगी साढ़े जेह्ड़ा अपने सगे सरबंधियें गी याद कराई दिंदे। अपने सगे सरबंधी याद आंदी। बड़ी शैल गल्ल कीती, पर में तुसेंगी इक गल्ल आखी दियां कि साढ़े बापू होर बड़े गै शौकीन हे, उ'नें भांत भांत दे रेडुए लेआंदे ते ओह् हून साढ़ी माता श्री बड़ियां शौकीन। ते असें उं'दे ताईं स्पैशल रेडियो लेआइयै रक्खे दा, टीवी बी लाइयै उं'दे कमरे च बक्खरा दित्ते दा। क्या बात। पर ओह् क्या बात। रेडियो, हां, फ्ही रेडियो दी जेह्ड़ी असें ओह् सवेरे असें बडलै रेडियो लान्ने आं ते 9:30 बजे फिल्मी गाने आंदे न, इक फनकार। हां। ते ओह् सुनियै ते फिर में अगली गैऽ पुट्टना। एह् तुसें सनां कि रेडियो दे बिच गाने सुनने दा इक सभनें तो बड्डा मजा पता केह् होंदा? इक ते उत्थै असें अग्गें पिच्छें निं करना पौंदा भई फटाफट अगला स्टैप, दूआ गाना सुनी लैचे, पूरा गै गाना सुनना, चाहे चंगा लग्गे जां भैड़ा लग्गे, इक भैड़ा लग्गे, पूरा सुनना पौना। जेह्ड़ी ओह्दी साउंड इफैक्ट ऐ ना, ओह् बड़ा मनै गी भांदा ऐ। ओह् में निं दिक्खेआ, जि'यां पराने टीवियें दी जेह्ड़ी साउंड होंदी ही, ओह् अजकल दे एलईडियें च बी नेईं ऐ। इक। बिल्कुल। फिर तुसें में गाना लगा जेह्ड़ा सनान, जेह्ड़ी गल्ल करा दे हे, एह् में एह्दे च आपूं गै दूरदर्शन दा इक माडल हा, में आपूं इस गाने च। ओह् गांदी ऐ, "लौंग गवाचा शोरुआ, मेरा लौंग गवाचा ओ, लौंग गवाचा शोरुआ, मेरा लौंग गवाचा ओ, तेरे बागें दे, ओए होए, तेरे बागें दे आरे परे लौंग गवाचा ओ।" ओह् केह् आखदा उसी? "तुप्पी दिन्ना गोरिये, तुकी तुप्पियै दिन्ना ओ, बैटरी दी लोई, तुकी तुप्पियै दिन्ना ओ।" क्या बात है, शमी जी, दिक्खो, क्या बात है। एह्दे च असें ओह् फोक तरीके कन्नै गाया, भई इ'यां अग्गें अग्गें स्टैप रक्खियै ना, बैटरी दी, फिर तारें दी लोऽ, फिर बक्खरे बक्खरे अंदाजे कन्नै। बिल्कुल। बड़े अच्छे गीत न साढ़े डोगरी गीत, कि जेकर एह्दे तुसें मन चित लाइयै सुनो ना, इं'दे च ना हया, लाज, एह् बड़ी ऐ। जेह्ड़े साढ़े डोगरी गीत ना, इं'दे च हया, शर्म, लाज, शर्म, ओह् थोह्ड़ा जेहा शर्माना, ते एह्दे च ना वल्गर निं ऐ कुछ नेहा। तां असें बड़े इ'यां मिट्ठे, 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 मिट्ठे सज्ज। हून साढ़े आह्ले बी थोह्ड़े जेह् लगी पेदे न फूं फां करन। अच्छा, शैल गल्ल ऐ, की के जि'यां जि'यां जमाना होए, की के नमीं नस्ल ऐ ना जेह्ड़ी, एह् बड़ी फास्ट ऐ, बड़ी तेजी दौड़दी ऐ। ते इस करियै इ'नेंगी सनाइये, हून असली जेह्ड़ा लौंग दा मतलब ऐ, ओह् हाले तक असें नेईं दस्सेआ ऐ। हां। इन्नियां घमकेरियां देई दित्तियां ना असें। हां, नेईं, लोकें गी, हैं, इन्नियां घमकेरियां देने दे बावजूद कि लोक आखदे भई, हां, दिक्खो, जे किश इन्नी जल्दी सनाई दित्ता, फिर साढ़ी गल्लबात करने दा मजा केह् रेहा? ते इस करियै लौंग होएआ जेह्ड़ा, एह् अस इत्थै पांदे आं, जिसी इज्जत मान आखेआ जंदा। इक औरत, बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ लौंग। बिल्कुल। और लौंग एह् साढ़ा इक, अच्छा, केई इसी लौंग आखदे, बट केई लौंग जेह्ड़ा होंदा ना, ओह् बी पांदे इत्थै। एह् बी तुसेंगी में दस्सां। हां, हां, बिल्कुल जी। ते तिली, केई पैह्ले स्टार्टिंग केह् करदे, तिली पांदे। क्योंकि फिर ओह्दे बाद, हां, जेकर एह् गल्ल करचै श्रृंगार दी, ते साढ़ी माताएं भैनें दा श्रृंगार ऐ, एह्दे थमां जुड़े दा। लौंग जेह्ड़ी नत्थ जेह्ड़ी बनदी ऐ, ओह् एह्दे कन्नै, क्योंकि साढ़े गल्ल करचो हिंदू धर्म दी, ते हिंदू धर्म दी बड़ी सारी विशेषताएं न। उं'दे च इक विशेषता एह् बी ऐ कि जिसलै तकर कुड़ी दा नक्क निं सेओए दा होऐ, ओह्दी बेदां निं लगदियां। ते अक्सर कुड़ी गी लौंग पाना गै पौंदा। पैह्ले पैह्ले ना, अस बी निक्के होंदे एह् गल्ल सुनदे आ करने आं। प्रियंका जी, पैह्ले पैह्ले गली म्हल्ले च आंदे होंदे हे, "नक्क सुआ लो जी, कन्न सुआई लो जी।" ते हून ओह् रेह् दे गै निं, हून डाक्टरै कोल जाइयै ओह् सूई दोआंदे न। ते मतलब कैसे कैसे, जि'यां जमाना बदलदा, जि'यां जमाना निकलदा, जि'यां जमाने कन्नै चलना पौंदा। पर ओह् थुआढ़ी गल्ल बड़ी शैल ऐ कि एह् इक टाइम हा कि जिसी, अच्छा, एह् जि'यां आफ्टर मैरिज जि'न्नै नेईं पाए दा होए ना, फिर ओह् उसी दूई नजर कन्नै दिखदे कि एह्दे कन्नै घटना घटी गेदी ऐ। जिसलै आफ्टर मैरिज जेह्ड़ियां विधवा होई जंदियां ही ना, ते ओह् उसी पैह्ले कोका खोल भाई, तुस कन्नै गै दे, अगर ओह्दा घर आह्ला जां कोई, ओह् कन्नै गै भरवाई जंदी ही उत्थै हरिद्वार जां करदे ही ना। ते एह् साढ़ा इक सिंबल होंदा हा कोका। रिस्पैक्ट दा। एह् रिस्पैक्ट दा। और अगर आफ्टर मैरिज जेह्ड़ा कोका, जि'यां तुस आखा दियां, कन्न सोआए दे बगैर ब्याह् नेईं ही होंदा, फिर एह् कन्न दी, एह् जेह्ड़ा सोआए दा, एह् बड़ी बड्डी इक होंदी ही एह् खानदानी, और एह् इक शादीशुदा ऐ। जिसलै ओह् उतरी जाए ते आफ्टर मैरिज ओह् आखदे कि एह् विधवा होई गेदी। एह् साढ़ा लौंग दा जेह्ड़ा अज्जा दा कार्यक्रम हा, जेह्ड़ा तुं'दे कन्नै असें गल्लबात बी कीती। ते लौंग दे कंसैप्ट गी लेइयै, लौंग दे कंसैप्ट गी लेइयै असें बड़ी सारी गल्लां कीतियां। हां, क्योंकि गल्ल कुत्थों शुरू होई ही, कुत्थै तकर पुज्जी, रेडुआ बी बिच आई गेआ, होर बी बड़ी सारी गल्लां होई गेइयां। प्रियंका जी, मेरी इक निक्की जेही होर इक रिक्वेस्ट आखी लो, जां असें इक सोचेआ ऐ कि जि'यां हून अस, एह् होंदा ना साढ़ा डोगरी शब्दें दा प्रोग्राम, ते संडे गी असें थोह्ड़ा जेहा ना एह्दे च इक अद्धा तुसें कोई निक्का जेहा दो त्रै लाइनां दा गाना, गीत डोगरी ते इक अद्धा असें, क्योंकि अ'ऊं ते सिंगर है निं, पर बाथरूम सिंगर आं, पर चलो। ठीक ऐ जी, ठीक ऐ। पर एह् बड़ा जरूरी ऐ कि जे असें इक ना थोह्ड़ा जेहा इसी ऐतवार इसी अस रक्खेआ करगे कि स्पैशल संडे, स्पैशल संडे ऑपरेशन डोगरी छत्ते दा। ओह्दे कन्नै केह् होंदा कि इक होर थोह्ड़ा इंटरेस्ट, ठीक ऐ नी? ते एह् साढ़े जेह्ड़े दर्शक असेंगी दिक्खा दे न, ते अस इं'दे शा बी राय लैन्ने आं कि भाई दर्शको, तुस दस्सो कि एह् जेह्ड़ी साढ़ी राय ऐ, जेकर तुसेंगी ठीक लग्गा दी ऐ ते तुस एह् साढ़े जेह्ड़ा बने दा ऐ बाक्स, एह्दे च अपनी राय देओ। ते जेकर तुस बी गाना केह्ड़ा सुनना चांह्दे ओ, ते ओह् बी तुस इत्थै लिखी सकदे ओ। अस इं'दा नांऽ बी बोलेआ करगे, ठीक ऐ? बिल्कुल, बिल्कुल। एह् अस अगले ऐतवार शा शुरू करगे। चलो, ठीक ऐ शमी जी। ते अज्ज दे डुग्गर खान पीन दा जेह्ड़ा प्रोग्राम हा, ओह् तुसें किस चाल्ली दा लग्गेआ? दर्शको, तुं'दे सारे कोला फीडबैक लैने दी में पूरी पूरी उम्मीद करगी। ते उस एपिसोड च तुसें, क्योंकि घ्यूर अज्ज जेह्ड़ी साढ़ी डोगरें दी इक बड़ी म्हत्तवपूर्ण जेह्ड़ी इक खान पीन दी जेह्ड़ी इक डिश ऐ, उसी थोह्ड़ा जेहा ट्विस्ट देने दी कोशट कीती दी ऐ। जे तुसें गी पसंद आग ते शम्मी होरें गी इत्थै सोआद लग्गी चुके न। शम्मी जी, जाइयै वीडियो दिक्खो भला। मिगी पता तुसें दिक्खी लेदी ऐ, पर फ्ही बी दिक्खो ते घर जाइयै घ्यूर खाओ। घ्यूर भाई मेरी बड़ी पसंद दा इक ओह् डिश ऐ। हां, ते घ्यूर गी इक नमां रूप देने दी कोशट कीती ऐ साढ़े दुबई थमां आए दे शेफ, जेह्ड़े शेफ कुश चंदेल हे, उं'दी तरफों। तां दिक्खा जाए ते जम्मू दे रौह्ने आह्ले न ते अपनी जम्मू कश्मीर भूमि दा नांऽ जेह्ड़ा दुबई मशहूर करा करदे न। ते चलो, हून सानूं दोनें गी इजाजत देओ, कल परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगे। जय डुग्गर, जय मां। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत।